राजा रामचंद्र की जय। बोले उमापति महादेव की जय। विश्व वंदनी भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी और छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे ग्राम बेमेतरा, जिला बेमेतरा, दिखे म साक्षात अयोध्या नगरी के समान। जी हाँ, राम कथा मंदाकिनी और राम कथा मंदाकिनी में पधारे हुए विद्वान गुरुजन, पिता मन दशरथ के समान, महतारी मन मंगलमय कौशल्या के समान, भैया मन सुंदर राम लक्ष्मण के समान, दीदी मन राधा रुक्मणी के जोड़ी मा सज धज के मंदाकिनी नदी मा लहरा लेवत हे। होनहार मोर नान्हे नान्हे संगवारी मन लव कुश के समान मंदाकिनी नदी मा डुबकी लगावत हे। अवैया जवैया राम कथा के सुनैया समस्त श्रोता समाज ला वाणी रूपी पतवार चला के मानस गंगा के सैर करैया संचालक महोदय ला, हमर मन के आवाज ला जन जन के कान तक पहुंचैया ध्वनि विस्तार यंत्र के ऑपरेटर महोदय ला, अउ ये मंच ला बनाए बर जउन अपन तन मन धन समर्पण करके आज ये मानस गंगा म बइठ के डुबकी लगावत हे, समस्त श्रोता समाज ला मोर पीपर के छइहां मानस मंडली परसोदा विकासखंड चारामा जिला कांकेर उत्तर बस्तर के नान्हे नान्हे लइका मन डहर ले साष्टांग प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, एला स्वीकार करव। हमर भाग्य के बंटवारा म मिले पावन प्रसंग सुंदरकांड दोहा क्रमांक 19, जेन बाबा जी लिखिस का, ब्रह्मास्त्र ते साधा कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप ब्रह्म सर मानव महि, महिमा मिटै अपार। हनुमान जी महाराज भक्ति के खोज में लंका में पहुंचे हे, अउ के बार विचार करथे, अउ विचार के अर्थ का होथे, एला जाने के प्रयास करबो। एकर पहिली ज्ञान के देवैया गजानन स्वामी ला सबके हृदय कमल में निवास करवा लेथन, फिर राम कथा में डुबकी लगाए के प्रयास करबो। बोल राजा रामचंद्र की जय। प्रथमे राजवंदना, द्वितीये आदिगणेश, तृतीये सुमरो माँ शारदा। मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो प्रवेश। जय हो। आइएगा, ताली की सेवा। आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश। शिव गौरा के लाडले गणेश जी, माँ गौरा के लाडले गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश। जय हो। जय हो। प्रथम तुमको भोग लगावे, प्रथम तुमको भोग लगावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश। जय हो। जय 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 गणराज तुम्हारे, जय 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 गणराज तुम्हारे, कृपा कर दो हे बलिहारी, कृपा कर दो हे बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश। आवो अंगना पधारो श्री गणेश। बोले राजा रामचंद्र की जय। बोलिए मानस गंगा की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। बरनहुँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तन जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुधि बिद्या देहु मोहि, हरहु कलेस बिकार। जनक सुता जग जननी जानकी, अतिसय प्रिय करुणा निधान की। ताके जुग पद कमल मनावा, जासु कृपा निर्मल मति पावा। ब्रह्मास्त्र तेहि साधा कपि मन किन्ह बिचार। जो न ब्रह्म सर मानयउ, महिमा मिटई अपार। बोलिए मानस गंगा की जय। परम आदरणीय मानस के धर्म अनुरागी, परम सौभाग्य के बात कि आज हम सब एक जगह बइठ के मानस गंगा म डुबकी लगावत हन। काबर संत मन कथे, जीव के जीवन में व्यथा हे, अउ व्यथा ला दूर करे बर हे त राम कथा सुनना जरूरी हे। जब तक के हम अपन जीवन म राम कथा नइ सुनबो, हमर जीवन के व्यथा दूर नइ हो सके। आवव त सब झन मिलके परमात्मा के कथा ला सुन के जीवन के व्यथा ला मिटाए के प्रयास करन। ले चलथन हनुमान जी महाराज के द्वारा भक्ति के खोज, प्रबल वैराग्य के रूप धारण किए हुए 11वां रुद्र के अंश भगवान शंकर बानर रूप में 100 योजन समुद्र ला पार करिस। पार करके जगत जननी माँ सीता के दर्शन करिस। ओकर बाद किहिस, मात मोहि लागी अति भूखा, देखेउँ सुंदर फल रूखा। किहिस, मोला भूख लागत हे। कथे कि ये लंका हे तउन हा, इहाँ राक्षस मन भरे हुए हे। किहिस, तिन कर भय माता मोहि नाही, जो तुम आयुष देहु मोहि। माता सीता आशीर्वाद दिस, देखि बुद्धि बल निपुन कपि कहेउ जानकी जाय, रघुपति चरण हृदय धरउ तात मधुर फल खाय। हनुमान जी जब लंका में गिस, त उजार करिस उहाँ। कइसे? आमा के डारा म बेंदरा बइठे, लंबा पूंछ अड़ावन लागे। खोंधरा ले रखवार देखे, ढेला पथरा मारन लागे। कतको ल बानरी धर के पछारे, कतको के भुजा उखाड़न लागे। मोह माया के बाग उजाड़े, भक्ति के फल ला खावन लागे। हनुमान जी महाराज रावण के लंका में गिस, काबर जब फल खाए बर किहिस ना, त माता सीता कथे, "देख बेटा, ए तिलस्मी नगरी ए, जादू के नगरी ए, इहाँ फल ल देख सुन के खाबे। हैं, काबर कतको कच्चा हे, कतको अधपका हे, अउ कतको नीचे म गिरे हे। नीचे म गिरे हे, तेला सांप डेढ़ू मन छू दे हे, ओला खाबे त जहर लग जही, तबियत खराब हो जही। अउ जे कच्चा हे, तेला खाबे त खांसी आ जही। तेकर सेती हला लेबे, दंदोर लेबे, जे पेड़ में बांचे रही ना, हैं, वो अतपका है, न गिरने वाला नहीं है, है नहीं? त उही ल ते अपन हाथ से टोर के खाबे किहिस। जेमा मोह के प्रवृत्ति रही, वो टपक जही किहिस। जादा पक जथे, तहन टपक जथे नहीं। आदमी के जीवन में जब शरीर पाक जथे, तब भर्रस ले गिरथे। हनुमान जी महाराज ओकर सेती कथे, "एला हलाहूं त एकर ले उखाड़ के फेंक देथे।" उखाड़ के फेंकिस। रावण के दूत मन जाके बताइस महाराज के एक ठन बानर आहे ते लंका ल उजाड़ डरिस। अरे, अक्षय कुमार ला भेज दिस, जेकर कभू क्षय नहीं हो सके, लेकिन अक्षय कुमार ला मार के धराशायी कर दिस। फिर कथे, "महाराज, अक्षय कुमार मारे गे।" त कथे, "मेघनाथ ते जा।" मेघनाथ काय, काम के प्रतीक हे। अब काम के प्रतीक मेघनाथ ले कथे, "देख बेटा, ओला मारबे झन, बांध के ले आबे।" एक मुटका मारिस हनुमान ह, मुटका एक महाकपि हन। एक के मुटका मारिस ना, तब रावण के बेटा मेघनाथ ल याद आ गे, "अरे ददा रे, अतका पान तो मोर ददा नहीं मारे, ततका पानी बेंदरा मार डरे। अउ कोन जनी दुबारा अउ कोई मारही त मैं बांचहूं कि धुन नहीं बांचहूं, ये डर हे।" तेकर सेती किहिस कि नहीं, अब एला मैं ब्रह्मा जी के दिव्य शस्त्र के द्वारा बांध के ले जाहूं किहिस। ब्रह्मास्त्र तेहि साधा। ब्रह्मा जी के तपस्या करके जउन बाण मेघनाथ प्राप्त कर रिहिस, उही बाण में हनुमान जी ला बांधे के प्रयास करिस। हनुमान जी कथे, "बड़ा विचित्र हे जी, हैं? ये रावण के बेटा मेघनाथ मोला बांधे बर प्रयास करथे, हैं?" जबकि हनुमान जी कोने, "भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, संकट मिटे कटे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा।" आज मोर जैसे बलबीर ले बांधे बर आत हे, लेकिन साथ में का हे, ब्रह्मा जी के अस्त्र हे किहिस। तब मन में विचार, रामचरित मानस में कोई भी काम ला विचार के करना चाहिए कथे। वस्तुतः विचार शब्द कहाँ कहाँ लगिस? अयोध्या में महाराज दशरथ के पास लगिस विचार। जगत जननी माँ सीता के खोज करे बर राम जी जब पंपा सरोवर के पास पहुंचिस, सुग्रीव से मिताई होइस, तब ओ समय ये विचार वाला शब्द बात होइस। अब आज देखथन हनुमान जी हे तउन ह माता सीता के खोज करे बर लंका गिस ना, त लगभग पांच बार ले विचार करिस। ये विचार शब्द का हे? महाराज दशरथ ल गुरु वशिष्ठ किहिस, "बेगि बिलंब न करई, नृप साजई सबई समाज, सुदिन सुअवसर होही जब राम होही जुबराज।" हे राजन, ते विचार के नी करेस, अपन मन के करत हस। कहेस, "गुरुदेव, मैं अपन बेटा राम ला अयोध्या के राज सिंहासन में बैठारूं," लेकिन ते विचार नी करेस। हैं? अउ जे विचार नी करे, तेकर का होथे जानथस? "बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए। अरे काम बिगाड़ो आपने, जग में होत हंसाए।" चार झन ला नहीं पूछिस, डायरेक्ट सीधा गुरु ला आदेश सुनाइस, "मैं कल राम ला राजा बनाहूं।" तेकर सेती महाराज दशरथ प्राणांत हो गे। ए बिना विचारे करिस तेकर सेती। अब एक झन के अंतःकरण में विचार रहय, अंगद महाराज, जामवंत, नल, नील, हनुमान जी, एमन सब सुग्रीव से मित्रता हो गे, बाली मर गे। अब कथे, "भैया, सीता के सुधि प्राप्त करना हे, त का करे जाय?" त ओतका बेर विचार करना चाहिए ना। तब सुग्रीव महाराज, "अरे, मोर कर एक ठन विचार हे जी।" कोनो जानत रथे नहीं, चार झन सियान अभी भी कोई चीज ला सलाह करना रथे, त तोर का विचार आथे भैया, बता तो तहूं, तोरो तो कुछ राय मत होही ना। तब सुग्रीव महाराज कथे, "हाँ, मोर कर एक ठन विचार हे का, जे समय जगत जननी माँ सीता ला रावण हर के लेगत रहिस, त वो चिल्लात रहिस, त गगन पंथ मैं देखहूं जाई, मैं देखेंव त ओतकी बेर अपन कपड़ा ल गिरा दिस, प्रभु मोर कर कहाँ ला लई देखे इस कथे।" त हाँ, निश्चित ही ओ रावण हे तउन ह सीता ल हर के लेगे हे, अब एकर खोज करे जाय कि ये हरे विचार। जे काकरो हृदय के अंदर छुपे रथे, ओला स्पष्ट करना हे। हनुमान जी महाराज काय किहिस, विचार करे के सवाल नहीं, वो तो धर्म के पथ में चलत हे, भक्ति के खोज में चलत हे। अरे विचार तो स्वतः ओकर अंदर में भरे हे। "तरु पल्लव मा रहा लुकाई, करौं विचार करौं का भाई। तही अवसर रावण तह आवा, संग नारी बहु किए बनावा।" जगत जननी माँ सीता ल देखिस, ओकर पहिली विभीषण महाराज करा, हैं? राम आयुध अंकित गृह शोभा बरनिन जाय, नव तुलसिका वृंत तहाँ देख हरष कपि राय। हैं? फेर हनुमान जी के मन में विचार होथे, लंका निश्चर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा, मन महु तरक करे कपि लागा, तेही समय विभीषण जागा। राम नाम तेहि सुमरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चिन्हा, यहि सन हठ करि हौं पहचानी, साधु ते होई न कारज हानि। हनुमान जी कथे, एला पहचान करहूं। हैं, काबर ए तिलस्मी नगरी ए, जादू के नगरी ए, इहाँ राक्षस के गढ़ ए, लेकिन संत के स्वभाव होथे, राम नाम के चर्चा करत हे। फेर ओतका बेर विचार करिस, सब ब्राह्मण के भेष धरिस। अब जब प्राण संकट में हे, काबर ब्रह्मा जी के मर्यादा रखना हे, ये सोच के हनुमान जी महाराज फेर विचार करथे। अउ विचार करथे, जब लंका में प्रवेश करथे तब अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पइसा। मैं लंका में प्रवेश करहूं, ततेक बड़ विशाल शरीर ल लेके नी जा सकंव। तब छोटे से रूप बनइस, मसक समान रूप कपि धरि, लंका चलेउ सुमर नरहरि। अब जउन ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार, एकर ऊपर चर्चा करबो, एकर पहिली एक छोटे से भजन। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, सत्संग तैं हा कर ले, जियत भर भैया सिया राम गा ले, सिया राम गा ले दीदी, जियत भर काया सिया राम गा ले। आजा न संगी भजन कर ले। आजा न संगी भजन कर ले। चार दिन के जिनगानी हे तोरे, चार दिन के जिनगानी हे तोरे। बिल्कुल चार दिन के जिनगानी हे भैया, बिल्कुल राम के भजन ला बिल्कुल अपन हाथ से ताली जयकारा। जय जय श्री राम। सबके हाथ दो हाथ प्रदान किए भगवान, बिल्कुल जयकारा। काकर काकर पास हे? सबके पास हे ना? पीछे वाले भैया जयकारा बिल्कुल लगाना। जय जय श्री राम, जय जय श्री राम। कहना का हे? तैं भजन कर ले। चार दिन के जिनगानी हे तोरे, तैं भजन कर ले। मौका मिले हे भजन कर ले। जय हो, मिले हे भजन कर ले। चार दिन के जिनगानी तोरे भजन कर ले। मौका मिले हे भजन कर ले। चार दिन के जिनगानी तोरे भजन कर ले। जय हो। गा भैया। कोनो नइ हे तोर जगत मा वो दीदी, बस प्रभु हे तोर आधार। कोनो नइ हे तोर जगत मा गा भैया, बस प्रभु हे तोर आधार। माटी के काया माटी मा जाही ना। माटी के काया माटी मा जाही ना, तोर हिया अस काया संगी माटी मा जाही ना। माटी के काया माटी मा जाही वो, तोर हीरा कस काया दीदी माटी मा जाही ना। जय हो। मन के मंदिर म दिया जला। हाँ, मन के मंदिर म दिया जला। मोह माया तैं भुला गे गा भैया, मोह माया तैं भुला गे वो दीदी। हाँ, राम लगन लगा, मोह माया तैं भुला गे गा भैया, राम लगन लगा। सही ल कहे लबारी नोहे वो। हाँ, सही ल कहे लबारी नोहे ना, बीत जाही तोर उमरिया गा भैया, कर लेना। सही ल कहे लबारी नोहे वो, बीत जाही तोर उमरिया वो दीदी, भजन कर लेना। बोल राजा रामचंद्र की जय। आदरणीय श्रोता समाज, विचार करके देखन, हनुमान जी महाराज मन में विचार करे लगिस। चाहिस तो ब्रह्मा जी के शस्त्र के घलो खंडन कर सकत रहिस हे। काबर? जे समय हनुमान जी महाराज अपन माँ के गर्भ से निकलिस अउ सूर्य ला फल समझ के ग्रहण करिस, ओ समय सब देवता मन वरदान दिस कि हमर मन के अस्त्र शस्त्र तोर आघू नी चले। ए बात हनुमान जी ल मालूम रहिस। काबर? तभे त कथे ना, अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम दनुज वन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। अतुल बल के धाम हे, अउ जेकर पास अतुल बल के धाम हे, त का वो रावण के बेटा मेघनाथ के ब्रह्मास्त्र में बन सकथे? लेकिन नहीं, किहिस, ए समय मोला विचार करके काम करना चाहिए, सोच समझ के काम करना चाहिए, ताकि ये ब्रह्मा जी के मान घलो रहि जाय। काबर? हनुमान जी ए गुण में चतुरता रहिस, अरे अभी मोर शरीर बड़े जनिक हे, काबर ए बगीचा ल उजार करत रहे हो, तेकर सेती बड़े रूप बनाय रहे हो। अउ जइसे ते ब्रह्मास्त्र ल बांधबे ना, तहन मैं छोटे रूप हो जाहूं, ब्रह्मास्त्र नीचे डहर बइठ जाही, मैं निकल जाहूं। ये हनुमान जी के चतुरता हे। एकर सेती किहिस, का होही बाबू, ते बांध ले, ते हा मोह के प्रति फंसे हस ना, तोला जानकारी नहीं मोर बारे में। ए ब्रह्मास्त्र ल मैं तइसने खेलत निकल दूं, मोला ताकत दिखाए के जरूरत नहीं हे। एकर सेती किहिस, कपि मन कीन्ह विचार, मन में विचार करिस, ठीक ले, ते बांध ले, ब्रह्मा जी के मान घलो रहि जही। ते वरदान मांगे हस कि जेकर ऊपर ये शस्त्र चलाहूं, वो बंधा जाए कहिके, त बंधन के काम घलो हो जाही। बांधना तोर काम हे, अउ उहां से निकलना अउ नहीं निकलना मोर काम हे। कइसे निकलहूं तेला मैं जानथंव, ते नहीं जानस। ते कोई सोचत होबे, मैं एला बांध के लेग जाहूं कहिके, लेकिन हनुमान जी यहू बात ला सुने रहय का, वो पेड़ में चढ़े रहय तब? त्रिजटा नाम राक्षसी एका, राम चरण रति निपुन विवेका। सब ही बोल सुनाए सपना, सीते सोई करे इतपना। सपने बानर लंका जारी, जातुधान सेना सब मारी। खर आरूढ़ नगन 10 सीसा, मुंडित सिर खंडित भुज 20। हनुमान जी महाराज कथे, मैं सीता के पता लगाए बर निकले हंव, त प्रभु मोला का दिस हे, एक ठन मुद्री दिस हे। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघे अचरज नाही। दुर्गम काज जगत के बीच, सुगम अनुग्रह तुम्हरे तेती। अउ कुछु नहीं किहिस, लेकिन ये त्रिजटा कहत हे, एक ठन बानर आहे, त बानर तो मिही हंव, ऊपर में बइठे होथे। अब फेर बीच में काय कहत हे, सपने बानर लंका जारी, ए लंका ल जलाही हे, ये हाथ देखे। जातुधान सेना सब मारी, रावण के कतको सेना ल मार डरी। अउ ओतको में खर आरूढ़ नगन 10 सीसा, रावण के 10 सीस तो नीचे पड़े हे। मुंडित सिर खंडित भुज 20। त प्रभु मोला उही ल नहीं कहि देतिस, हैं? त त्रिजटा कोन हे? विभीषण के बेटी हे। अउ त्रिजटा कहे के मतलब जेकर जीवन में ज्ञान, भक्ति अउ वैराग्य होथे, उही ला कथे त्रिजटा। महतारी मन तीन ठन जटा बनाथव ना, अपन बाल ला तीन गुच्छा बनाथव, ओमे का समाहित होथे? ज्ञान, भक्ति अउ वैराग्य। काकर लिए? अपन पति परमेश्वर के लिए। महतारी हो, ये बात स्मरण करना, जेन सुहागिन स्त्री हे, अगर वो बाल खुल्ला करके चलत हे, त हमर भारतीय संस्कृति कथे वो नारी नहीं, अपितु चुड़ैल हे कथे। सीधा एक शब्द में बोल सकथे कि सुहागिन नारी अपन शरीर के श्रृंगार पति ला सिर में रखथे, अउ पति जब सुहाग के रूप में सिर में रथे, त ओला तीन मंत्र देथे, किसका? ज्ञान, भक्ति अउ वैराग्य। आज से बात ल स्मरण करहू, कभी भी सुहागिन स्त्री अपन बाल ला, घर में रहू पर्दा के अंदर, तेकर बात अलग हे, लेकिन चार समाज में जात हो, चार जगह जाना है, त बिल्कुल ज्ञान, भक्ति अउ वैराग्य तुम्हर पास रहना चाहिए। ये त्रिजटा के मूल मंत्र हे कि वो त्रिजटा सब चीज ला जान डरिस, हैं? राम जी जो घटना घटवाना रहिस हे, ओला हनुमान जी ल बता दिस, सपने बानर लंका जारी। एकर सेती कथे, मोला तो एक ठन काम अउ सौंपे हे, कोन ह? ओ त्रिजटा ह, विभीषण के बेटी ह, ओ काम ला करहूं तब तो बनही। अइसन में कहीं मैं ब्रह्मा जी के मान ला उही कर खतम कर दूं, तहन तो फेर नहीं बने, मोला तोर दरबार में जाए लागही। तोर पिताजी का कहे हे? ओला मारबे झन, बांध के ले आबे कहे। चल भाई, का करथे रावण, ओकर दरबार में जाहूं। ये विचार के हनुमान जी महाराज हे तउन ह रावण के बेटा मेघनाथ, काम के प्रतीक कथे। दाई हो, काम सबके जीवन में आथे। श्रोता समाज, संत जन किहिस, काम सबके जीवन में आथे, अउ काम के बिना मनुष्य के जीवन अधूरा हे किहिस। कइसे? जइसे हमर महतारी मन सब्जी बनाथे, अउ सब्जी बनाए बेरा हंसिया के जरूरत पड़थे ना, हंसिया ला, हंसिया के द्वारा सब्जी ल काटत रथन, अउ वो सब्जी ल काटथन त हमर काम सरल हो जाथे, हो जाथे नहीं महतारी? अउ वो सब्जी ल काटत काटत हाथ कटा गे, तब खिसिया जाथे, ये हंसिया रोगहा मोर हाथ ल काट डरिस। वइसने हे नहीं? त ये काम हे तउन जीव के जीवन में प्रेरणा स्रोत घलो हे अउ दुखदाई घलो हे। दुखदाई एकर सेती होगे कि ओह हनुमान जइसे बानर ला, राम भक्त ला, जगत के गुरु ए, कोन ह? भगवान शंकर ह, तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना, तउन बानर रूप धरे तेला बांधहूं कहत हे। कतका बड़ गलती करत हे, हे नी? हैं? अउ यहू बात सही हे, काम के बिना जीव के जीवन नहीं चल सके। संत मन किहिस कि काम ला बिल्कुल नियंत्रण में रहना जरूरी हे, तभे सार्थक हो सकथे किहिस। हनुमान जी महाराज काम ला नियंत्रण में करे बर का होही भई, ते बांधना चाहत हस ते बांध ले, बंधा जथे। जो न ब्रह्म सर मानो महिमा मिटई अपार, ब्रह्मा जी के महिमा अपमान हो जाही, एकर सेती बंधना ही उचित हे किहिस। अब रामचरित मानस में बाण चार प्रकार के बताथे, अमोघ बाण, शक्ति बाण, ब्रह्मास्त्र, अउ एक ठन बड़वा बाण। बड़वा बान के बारे में सुने हो ना? देखा भरत विशाल अति निश्चर मन अनुमान, बिन फर सायक मारेउ चाप श्रवण लगी तान। हनुमान जी महाराज द्रोणागिरी पहाड़ ला उठा के जात रथे, राक्षस जान के ओला ठुठुआ बान में मारथे। काबर महाराज दशरथ कथे, बेटा, सबे झन ला शिक्षा दे रथे। हमर समाज में इसने संस्कार होना चाहिए, पिताजी पुत्र ला शिक्षा दे। कहीं भी जात ह, देख बेटा, जाने अउ अनजाने में काकरो ऊपर सीधा बार न चलाना, ठुठुआ बान चला। राम जी पूछिस, काबर पिताजी? अरे जाने अउ अनजाने में एक बार में सरवन के ऊपर बान चला परेंव, का के धोखा में? मिर्गा के धोखा में। जाके देखथंव सरवन प्राण ल त्याग दे, छाती में बान लगे हे। काबर मोला शब्द भेदी बान चलाए के शिक्षा मिले रहिस। मैं समझेंव कोई हिरनी या हिरन नदी में पानी पियत हे, दूर से घोड़ा में चढ़े चढ़े बान चला देंव। जाके देखथंव का सरवन मरे पड़े। एकर सेती किहिस, जब तक के जे चीज ला मारना हे, ओला जाने नइ अस, पहचाने नइ अस, देखे नइ अस, तब तक के बिना फल के बान में मारना किहिस। अमोघ बान, जिमि अमोघ रघुपति कर बाना, यही भांति चले हनुमाना। रावण ला मारे बर होइस तब, खेंचि श्रवण लगी छाड़े सर 31, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। भगवान राम के बान अमोघ हे। अमोघ बान वो हरे जे एक बार जाथे अउ जेन ला मारना रही ओला मारही तभे वो संतुष्टि पाथे, एकर सेती ओला अमोघ बान कहे जाथे। ब्रह्मास्त्र ओला कहे जाथे, जेन ह कहीं एती ओती भागत हे या नइ पकड़ में आवत हे, ओला ब्रह्मास्त्र के द्वारा जकड़ ले जाथे, ओला ब्रह्मास्त्र कहे जाथे। साधारण बान, राम लक्ष्मण जब भी जंगल में विचरण करिस ना, त हाथ में धनुष बान धरिस, ओला साधारण बान कहे जाथे। अउ साधारण के बान के द्वारा चाहे तो शिकार ला भागे में रोक सकथे, लेकिन ओकर प्राण नइ हरे। ये प्रकार से बाबा जी चार प्रकार के बान विशेषता बताथे। अउ आज वो ब्रह्मास्त्र में हनुमान जी महाराज हे तउन ह बंध जथे। अउ अपन जोन उद्देश्य लेके चले हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। एक बाप अपन इच्छा के चाहत लेके कोन जनी कतका मंदिर देवाला में जाथे कि मोर बेटी होतिस। काबर? कि बेटी के बिहाव करके दूसर घर भेज देतेंव, त मैं कन्यादान करके गंगा में नहा लेतेंव कथे। एक महतारी कथे, मोर कोख से एक बेटी पैदा होतिस, त मोर कोख हे तउन पवित्र हो जतिस। एक भाई सोचथे, मोर बहिनी होतिस, मोर हाथ में रक्षाबंधन बांधतिस, त ये हाथ पवित्र हो जतिस। लेकिन विचार करके देखन, ओ बेटी, जेला हमर देश के संस्कृति कथन, ओ संस्कृति के आज अतका अवनति होथे, अतका बर्बादी होथे कि ओकर कोई देख रेख करने वाला नहीं। बेटा के चाहत में बेटी के हत्या करथे। ओ बाप जब बेटी ला घर से विदा करथे, त ओकर छाती फट जथे, कथे, संगी जौरिया बचपन के तोरे, संगी जौरिया बचपन के तोर, छूट गे अंगना दुआरी वो, ते पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। अउ बाप अपन छाती में पथरा ला लदक के कथे, बेटी, आज ले घर से तोर विदा होथे। महतारी हे तउन दोनों नेत्र में आंसू बहा के कथे, झन रोना मोर दुलौरिन, जाबे ससुरार जाबे, कर ले सिंगार वो बेटी, कर ले सिंगार वो बेटी, पति के दुआर जाबे। झन रोना मोर दुलौरिन, जाबे ससुरार जाबे। महतारी हे तउन बेटी ल डोला में बइठार के घर से विदा करत रथे। ओकर भाई आथे, कथे, बहिनी, आज के बाद ये घर में तोर कोई जगह नहीं हे, ते घर ले निकल जा। भाई हे तउन एक चक्कर बहिनी घुमाथे, अंगरी पकड़ के घर से निकाल देथे। ओ बहिनी कथे, "भाई, ये तोर हाथ में राखी बांधत रहेंव, ते मोला घर से निकाल दे। ए हाथ में राखी बांधे ल कब आहूं?" कथे। सुरता करत रह बहिनी, ओ समय ल कथे। तब मोर छत्तीसगढ़ के सावन, मोर भैया ला खबर बता दे। मोर रोवथे रेशम के डोरी, मोर भैया ला खबर बता दे। एक बेटी के रिश्ता से बाप, महतारी अउ भाई जुड़े रहिथे। अउ बाप अउ माता जब बेटी ला विदा करथे घर से, ससुरार जाथे, वहां ससुरार में का होथे, दहेज के बड़े बड़े दानव रथे, सास अउ ससुर, ओ बेटी ला चिरई बरोबर मुरकेट के मट्टी तेल डाल के जला देथे। आज हमर बेटी वहां बहू बन के जाथे, ओकर कोई इज्जत नहीं। ओ बेटी ला हम पाठशाला में भेजथन, जा बेटी पढ़बे लिख के माँ बाप के संस्कार ला रखबे कहिके। लेकिन वाह रे हवस के लोभी रावण हो, ओ बेटी ला हवस के शिकार बना के कोन जनी 35 टुकड़ा करके कते गटर में फेंक देथे। हमर बेटी के आज भी इज्जत नहीं बाँचे। ओ बेटी जेन हालत में रथे, जैसे तैसे ससुरार जाथे, ससुरार में जाथे, पता चलथे 6 महीना के गर्भवती हे, पति के द्वारा डॉक्टर के पास ले जाथे अउ डॉक्टर के पास लेके ट्रीटमेंट करवाथे, जहां पता चलथे का मोर पत्नी के गर्भ में 6 महीना के बालिका पलत हे। डॉक्टर से मिल के कथे, मोला बालिका नहीं चाहिए, लड़की नहीं चाहिए, लड़का चाहिए। तुरंत भ्रूण टेस्ट करवा के वो संसार में आने वाला बालिका ला पेट भीतरी ले खत्म कर देथे। आज समाज में देखव, बेटी सुरक्षित नहीं। काबर? भारत सरकार एकर सेती योजना निकालिस, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेटी हमर देश के संस्कृति हे अउ संस्कृति के रक्षा करना हर एक माता पिता के फर्ज बनथे। लेकिन वाह रे अभागा कलयुग के मानव, ते तो बेटा के चाह में बेटी ला मारे। तभे तो कथे का, बेटा बेटी ला एके जानो, छत्तीसगढ़िया शान रे, छत्तीसगढ़िया शान। जनम दिए हे दाई ददा, करम लिखे भगवान रे, करम लिखे भगवान। महतारी हो, जनम ल जरूर दाई ददा देथे, लेकिन हमर भाग में बेटी अउ बेटा होना भगवान के हाथ बात रथे। मैं तो कथंव, हर एक के घर में लड़की होना चाहिए, हमर भारतीय संस्कृति ये कथे। तभे तो कथे का, तोरो घर हे बेटी, अउ मोरो घर हे बेटी ना रे, सुआ होही बेटी हावय घर के शान ना रे, सुआ होही बेटी हावय देश में महान ना रे, सुआ होही बेटी हावय देश में महान। बेटी ला बिल्कुल अपन संस्कृति समझ के अपनाए के प्रयास करहू अउ ओकर सुरक्षा करहू। तभे तो कवि मन कथे का, अरे ओस की बूंद होती हैं बेटियां, स्पर्श खुरदुरा है फिर भी रोती हैं बेटियां। अरे बेटा अगर हीरा है तो मोती है बेटियां। अरे बेटा तो एक एक कुल की लाज को धोती है, दो दो कुल की लाज को धोती है मेरी बेटियां, धोती है मेरी बेटियां, धोती है मेरी बेटियां। आवा एक छोटे से भजन, फिर पुनः राम चर्चा। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया राम, राजा राम चंद्र की जय। आवव, हमर बस्तर अंचल के बहुत प्यारा भजन, बस्तरिया भजन आप सब ला ले चलन। बिल्कुल जयकारा के संग बोलिए राजा रामचंद्र की जय। झुमुक साय रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। सिटिक साय रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। सिटिक साय रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक साय रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। आइएगा, ताली की सेवा। जय हो। जय हो। झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे बस्तर चो देवी देवता जोहरी लगावत हों। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे बस्तर चो देवी देवता जोहरी लगावत हों। सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जय हो। जय हो। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे गाँव के शीतला दाई जोहरी लगावत हों। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे गाँव के शीतला दाई जोहरी लगावत हों। सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जय हो। इत खोड़े पा, उत खोड़े पा, खोड़े पलो पपाया। इत खोड़े पा, उत खोड़े पा, खोड़े पलो पपाया। इत खोड़े पा, उत खोड़े पा, खोड़े पलो पपाया। इत खोड़े पा, उत खोड़े पा, खोड़े पलो पपाया। हाँ, नाना बाय उत खोदरा करमा ददरिया, नाना बाय को। हाँ, नाना बाय उत खोदरा करमा ददरिया, नाना बाय को। सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे गाँव के शीतला मैया जोहरी लगावत हों। जोहरी, जोहरी, जोहरी लगावत हों, मोरे रायपुर बंजारी मैया जोहरी लगावत हों। जय सिटिक साय रे ला रे ला रे ला रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे ला, सिटिक साय रे ला रे रे ला रे ला रे ला, झुमुक साय रे ला रे रे ला रे ला रे ला। टिक साय रे लर तेला रे लर तेला, चुपुक साय रे लर तेला रे लर तेला, टिक साय रे लर तेला रे लर तेला, चुपुक साय रे लर तेला रे लर तेला, टिक साय रे लर तेला रे लर तेला, चुपुक साय रे लर तेला रे लर तेला। सिटिक साय रे लर रेला, रे लर रेला। झुमुक साय रे लर रेला, रे लर रेला। बोले राजा रामचंद्र की जय। बोलिए मानस गंगा की जय। आदरणीय श्रोता समाज, हनुमंत महाराज जोन विचार के काम करिस, समाज ला सुधारे के प्रयास करिस, परिवार ला दिशा निर्देश दिस अउ देश के लिए चिंतन के विषय रखिस। हम जेन घर में रथन, हमर परिवार कइसन होना चाहिए। कोई भी काम ला करे के पहिली सोच लेना चाहिए, विचार कर लेना चाहिए, मनन कर लेना चाहिए कि ये काम में सफलता मिलही कि नहीं मिलही। अउ जेन विचार के करथे, मान के करथे, सोच के करथे, वो कतको कठिनाई के रास्ता में जाही ना, तभो ओला कांटा नहीं गड़े, न ओकर कोई रास्ता रोकने वाला नहीं है। एकर पहिली देखथन, जब हनुमान महाराज हे तउन ह सीता के खोज करे बर आइस, त जेहि गिरि चरण देई हनुमंता, चलेउ जिमि पताल तुरंता, जिमि अमोघ रघुपति कर बाना, यही भांति चलेउ हनुमाना। जल निधि रघुपति दूत बिचारी, तै मैनाक होई श्रम भारी। बाधा शुरू हो गे। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्हेउ बिना मोहि कहाँ विश्राम। बाधा हे, अब बाधा ला निपटना है त बिल्कुल विचार कर लेना चाहिए कि लंकनी नाम के राक्षसी आइस, सुरसा नाम के माता आइस, सुरसा नाम अहिन के माता, पठई आई कही ते बाता। आज सुरन मोहि दीन्ह आहारा। हनुमान जी कथे, राम काज कर फिर मैं आऊं, सीता के सुधि प्रभुहि सुनाऊं, तब तब बदन पैठियहु जाई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कथे, फेर कौने जतन देई नहीं जाना, ग्रससि न मोहि कहेउ हनुमाना। ते नहीं जानता त ले खा संकट। एक से एक बाधा ला पार करके हनुमान जी महाराज रावण के लंका में पहुंचिस। ऊंचो पहुंचे के बेर, नाम लंकनी एक निश्चरी, सो कहाँ चलेस मोहि निंदरी, जानेस नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगि चोरा। मुटका एक महाकपि हनी, रुधिर बमत धरनी धर मनी, पुनि संभार उठी सो लंका, जोरि पानि कर विनय ससंका। संत मन किहिन कि राम के काज में, भक्ति के खोज में आज हम सब विचार करके देखन, हमर अउ आपके जीवन में भक्ति के कमी हे कि? अउ भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, सब गुणों के खान कोन हे कि? तब भक्ति हे कि। अउ भक्ति के बिना कइसना हे किहिस, ते कतको प्रकार के व्यंजन बना ले, लेकिन वो व्यंजन में मान ले जाए सब्जी बना हस, अउ वो नमक नहीं हे ना, त वो सब्जी बेकार हे। वइसने जीव के अंतःकरण में भक्ति नहीं हे, तब ये मानव तन बेकार हे। हनुमान जी महाराज इही बात के संदेश देना चाहत रहिस हे, चाहे भक्ति कहीं रहय, ज्ञान रूपी राम, राम कोन हे किहिस त ज्ञान के स्वरूप हे। अउ एला जाने के प्रयास करथन, संत मन कथे कि ईश्वर ला पाए के तीन ठन रास्ता हे कि, अउ तीन ठन रास्ता में तीन ठन बाधा घलो खड़े हे किहिस। का? मन, बुद्धि और चित्त। मन के द्वारा ज्ञान के प्राप्ति, बुद्धि के द्वारा भक्ति के प्राप्ति और चित्त के द्वारा वैराग्य के प्राप्ति। मन काय कहिस? कतकोन झन महतारी मन सोचथे, भैया मन सोचथे, सुनत हन ते सुनत हन, नहीं सुनबो त हमर का करबे, हमर मन ले मन, है नी? ये हरे मन के गति। संत मन किहिन कि मन के हारे हार है, मन के जीते जीत। अब मन ल पाए बर हे त मन ही ईश्वर, मन ही देवता, मन से बड़ा न कोई किहिस। जे दिन हमर मन रूपी इंद्री काबू में हो जाही, अब मन के निवास कहाँ हे किहिस? मस्तिष्क में। अभी संझा कन हमर कतको भैया मन कही, हैं, दिन बुड़े ल धरिस, अरे यार मोर मुड्डा खराब हे कथे, है ना? मुश्किल, अरे मोर मुड्डा खराब हे, त ओला ठीक करे जाए लागी, है ना? अउ मन में निवास काकर हे? ब्रह्म के। ब्रह्म कोन हे किहिस? अरे जो ईश्वर को जानता है वही ब्रह्म है। अउ ईश्वर कोन हे किहिस? त राम ब्रह्म परमारथ रूपा, अकथ अनाम नाम न रूपा। जेकर नाम नहीं हे, न जेकर रूप नहीं हे, ये मस्तिष्क में राम बैठे हे, जानता हो का नहीं? यही तो ज्ञान हे। ज्ञान ला हमला, ज्ञान रूपी राम ला पाना हे, जेकर लिए हमर मन ला बिल्कुल एकाग्र करना हे। अब बुद्धि के बारे में जेन प्रसंग में चर्चा चलत हे, सीता हे, सीता रूपी बुद्धि, भक्ति, शांति हर हृदय में, हर जीव के अंतःकरण में रथे त्रिगुणात्मक रूप से। शांति सीता समाहिता, आत्मो रामो विराजिता, हृदय सीता स्पंदिता किहिस। शांति के रूप में हमर आपके जीवन में शांति चाहिए ना, तो हमला कुछ करे के जरूरत नहीं है, केवल सीता के चरण के दर्शन कर ले। काबर संत मन कथे कि जेकर आचरण अच्छा रथे, ओकर चरण के पूजा होथे। केवल माता सीता के चरण के वंदना कर ले, आपके जीवन में शांति आ जाही किहिस। भक्ति, हमर जीवन में भक्ति चाहिए। भक्ति कोन हे किहिस? सीता हे किहिस। त कुछ मत कर, माता सीता के आचरण ला अपन जीवन में उतारे के प्रयास कर, आप ला भक्ति मिल जाही। अब तीसरा स्तर में शक्ति, शक्ति कोन हे जानथव? पहिली के सियानन मन जब गांव बनाए ना, त एक ठन देवाला बनाए। अउ वो देवाला में निवास काकर रथे? माता शीतला के। अउ वो गांव के सियान मन नियम बनाए रहिस, सप्ताह में दो बार माता शीतला के दर्शन करे जाना हे। काबर वो शीतला माता का कथे? बेटा, तोर में बुद्धि के कमजोरी हे, तोर में बल नहीं हे बेटा, तोर में सोचे के क्षमता नहीं हे, त कम से कम ते एक घांव मोर दरबार में आ जा। कइसे? या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। कथे, बेटा, ते मोर चरण के दर्शन कर ले रे, मोर दर्शन करे से, संत जन सहीच बात हे, माता शीतला के चरण के दर्शन करे से शीतला माता वरदान देथे अउ संसार के समस्त जीव ला शक्तिमान बना देथे। आज हम सब ला शक्ति मिले हे, काकर? वो माता शीतला के, जौन शक्ति के रूप में हमर हृदय कमल में निवास करथे। कथा ला सुनत हन, बिल्कुल चित्त लगा के सुनत हन, काबर हमला वैराग्य के प्राप्ति हो जाही। लेकिन कहीं चित्त हे तउन बेचित हो गे तब कइसे बेचित? अभी सामने सड़क हे, सड़क में ट्रक दौड़त हे, ड्राइवर बिल्कुल स्टीयरिंग ला धरे हे, गाड़ी चलात हे, आघू ल देखत हे, कहीं ओकर आंखी अइसे झपक गे, त वो ट्रक हे तउन सड़क ला छोड़ के गड्ढा म जाके झपा गे। हमू मन राम के कथा ल सुने बर बइठे हन, हमर मन के आंखी मुंदा जही, त ना जाने जा ये शरीर रूपी गाड़ी कते भोरका म जाके झपाही, तेकर कोई ठिकाना नहीं हे। एकरे सेती संत मन किहिन, हनुमान जी महाराज बतइस कि ईश्वर के कथा ला, भक्ति ला पाए बर हे, त कतको बड़े से बड़े बाधा हे, बाधा ल पार करके भक्ति कर चल दिस ना। माता सीता के दर्शन करिस ना, माता सीता आशीर्वाद दिस, निर्भर प्रेम मगन हनुमाना। बेटा हनुमान, तैं मोर दर्शन करे रे, आज ले तोर पांव कांटा घलो नइ गड़े किहिस। दुर्गम काज सुगम होथे, कतको दुर्गम काम हे तउन तोर लिए सरल हो जाही। ये माता के प्रसाद हनुमान जी महाराज पा चुके रहिस, तेकर सेती बेधड़क होके रावण के बेटा मेघनाथ के ब्रह्मास्त्र में बंध जथे, अउ बंधे के बाद में अपन कार्य ला पूरा करे बर रावण के दरबार में जाए के तैयारी करथे। अब आगे चर्चा करबो एक भजन के बाद। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया राम राजा रामचंद्र की जय। मुरली वाले मोहना, मुरली नेक बजा। मुरली के धुन मा राधा रानी सब गोपी झूम जा। आइए, ताली बजाइए, जय हो। जय हो। मुरली वाला, बंसी वाला, मुरली वाला रे बंसी वाला, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर मुरली मा का जादू, तोर बंसी मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू। मीठी मीठी मुरली तैं हा बजाए, हाय। मीठी मीठी मुरली तैं हा बजाए, मीठी मीठी मुरली तैं हा बजाए, सबके मन मोहि डारे मुरली वाला, ए मुरली वाला, मुरली वाला, नंद के लाला, मुरली वाला रे बंसी वाला, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू। मीठे मीठे मुरली तैं हा बजाए आ, सबके मन मोहि डारे रे छैला, सबके मन मोहि डारे। मीठे मीठे मुरली तैं हा बजाए आ, सबके मन मोहि डारे रे छैला, सबके मन मोहि डारे। दिखे रे मोहना लागे गा छैला, हाय। दिखे गा मोहना लागे गा छैला, सबके मन मोहि डारे मुरली वाला, मुरली वाला, नंद के लाला, मुरली वाला रे बंसी वाला, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू। जय हो। राधा गोपी संग रास रचाए आ, सबके मन मोहि डारे रे छैला, सबके मन मोहि डारे। राधा गोपी संग रास रचाए आ, सबके मन मोहि डारे रे छैला, सबके मन मोहि डारे। दिखे रे मोहना लागे गा छैला, हाय। दिखे गा मोहना लागे गा छैला, सबके मन मोहि डारे। मुरली वाला, ए मुरली वाला, मुरली वाला, नंद के लाला, मुरली वाला रे बंसी वाला। तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर बंसी मा का जादू। ओ हो हो, ला ला ला, ला ला ला, ला ला ला, हे हे हे, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। हरि नाम, हरि नाम, हरि नाम रटन कर लेना गा भैया, तर जाही तोर काया। हरि नाम रटन कर लेना वो जी, तर जाही तोर काया। ओ हो हो, ला ला ला, ला ला ला, ला ला ला, हे हे हे, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। हरि नाम, हरि नाम, हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेना गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। बोलिए राजा रामचंद्र की जय। आदरणीय संत जन, हनुमान महाराज एक सिद्धांत रखिस, सृष्टि के रचना क्रम में ब्रह्मा जी जो भी रचे हे, कथन ना मना, विधना ने जो लिख दिया छठी रात के अंक, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीव निसंक। ब्रह्मा जी के लेख में लिखा है कि हनुमान जी महाराज, तोला रावण के बेटा मेघनाथ के ब्रह्मफांस में तोला बंधना है, त ओला हनुमान जी काट सकथे? नहीं। हमर मन के जन्म करम में लिखे रहिस कि अरे जीव, आते बेमेतरा के मंच में जा, राम कथा कबे कहिके, तब आ। नहीं तेकर पहिली बेमेतरा कदे कर हे तउनो ल नहीं देखे रहे। ये सब ईश्वरी देन हे। अइसने हनुमान जी महाराज ला घलो लिखे रहिस कि हनुमान जी, ते जगत जननी माँ सीता के खोज करे बर जाबे लंका में, उहाँ रावण के बेटा मेघनाथ तोला बांध के लेगही रावण के दरबार, है ना? एकरे सेती कथे कि विधना ने जो लिख दिया, ब्रह्मा जी के लेख में लिखा है, ओला कोनो मेट नहीं सके ना काट नहीं सके। ओ ना होइहै सोई जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावहिं साखा। ओकर ऊपर हम तर्क वितर्क घलो नहीं कर सकन, काबर ओकर लेख में लिखा। हनुमान जी महाराज यही संदेश दिस, जेकर भाग में जैसे लिखा, बशर्ते ओला अपन कुशलता से, चातुर्य से, अपन गुण से, विवेक से, बुद्धि के द्वारा ओला काटे के प्रयास कर सकथे। हमर अउ आपके घर परिवार में देश के दशा बिगड़ गे, समाज के दिशा गलत ओर चल दिस, परिवार में बिखराव आ गे। ओ समय हमला का करना चाहिए, ये सीख प्रसंग के माध्यम से मिलथे। विचार, इही हरे कपि मन कीन्ह विचार। कतको कठिनाई से कठिनाई या दुर्गम से दुर्गम समस्या हमर अउ आपके जीवन में आत हे, तब तो हमला अपन परिवार के सुरक्षा के लिए उपाय निकाले ल पड़ही। समाज ला बचाए खातिर, समाज के संस्कृति ला सुरक्षित करे बर ये रास्ता अपनाए ल पड़ही। अउ देश के दशा ला दिशा के ओर मोड़े बर हर नौजवान ला हनुमान जैसे विवेक बन के आगे आए ल पड़ही। ए पावन प्रसंग हम जनमानस ला इही संदेश देथे। अउ संदेश के माध्यम हे कि कतको बड़े कठिनाई हो, ओकर हल निकाल लेना चाहिए। तभे कथे, जा पर कृपा राम के होई। जेकर ऊपर राम के कृपा रथे, जेन ला राम ह जनवाए के प्रयास करथे, जेहि जानई तेहि देई जनाई, जानत सबही सबही होई जाई। ओ राम जनवाए के प्रयास करथे, ते जाने के प्रयास कर, पहचाने के प्रयास कर। काबर? ओ सबके हृदय में निवास करथे, तभे तो कथे ना, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ते चेतनाग्रस्त होके वो परमात्मा ला जान, पहचान अउ सदमार्ग में, जिहाँ भक्ति हे, जिहाँ भगवान हे, जिहाँ आचार हे, जिहाँ विचार हे, जिहाँ संस्कार हे, अइसन जगह में अपन पथ ला रख। आज देखो, करोड़ों के संख्या में हे, हे ना, आपके बेमेतरा जिला में, लेकिन भाग्यवान मानव ला ए मानस मंच में आके बैठे के सौभाग्यता प्राप्त हे। हर आदमी मंच में आके नहीं बैठ सके। काबर ए मानस गंगा हे, जे मानस गंगा के रहस्य ला समझथे, ओ मानस गंगा में आके डुबकी लगाथे अउ डुबकी लगा के अपन आत्मा ला तृप्त करथे। यहाँ आत्मा के तृप्ति होथे, आत्मा ला शांति मिलथे। बस हमर अउ आपके जीवन में इही कामना करो कि जब भी मर्यादा पुरुषोत्तम के कथा हो, ओला मन लगा के सुनन अउ हृदय के अंतःकरण में उतारे के प्रयास करन अउ अपन जीवन से ईश्वर के नाता जोड़े के प्रयास करन। काबर जे दिन हम माँ के गर्भ से आथन, ओला जन्म कथे अउ अंतिम ला मृत्यु कथे। जन्म अउ मृत्यु के बीच में जो हे, ओला कथे जीवन। अउ जीवन ला कइसे जीना हे, तो हनुमान जी महाराज के रास्ता में चल के देखो, आपके जीवन सरल हो जाही, सुगम हो जाही, सहज हो जाही। ये संदेश देते हुए एक भजन के साथ सादर मन से विदाई। बोलिए राजा रामचंद्र की जय। आगे। लखन सिया राम, राजा राम चंद्र की जय। तेरे दरबार में तेरे दरबार में ओ हमने बात अजब देखी, इनायत की नजर हर एक पल एक सी देखी। बिगड़ जाए जो किस्मत, वो तेरे दर पर बनी देखी। और देते नहीं देखा मगर सबकी झोलियां भरी देखी। कहना का है? ओ दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का जरा ज्योति जला के देख, आएंगे मेरे राम जी, ओ जरा दिल से बुला के देख। चुप्पे चुप बैठो, राम जी तो बहुत दूर की बात, पड़ोसी भी नहीं आए, है ना? तो राम जी को बुलाना तो कैसे? जयकारा, जय जय श्री राम। सबके पास दो हाथ है, बस प्रार्थना, अंतिम भजन। कहना का है? आएगा, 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 आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का जरा ज्योति जला के देख। आएगा, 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 आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, ओ भक्तो रामा के हाथ है। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, ओ भक्तो रामा के हाथ है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के देख। आएगा, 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 आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। और कहते हैं क्या, क्या कहते हैं? बिन प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिन प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिन दिल का कोई दिल वाला हो नहीं सकता। और जो ना बजाए मेरे राम जी के दरबार में, मेरे राम का दीवाना कदापि हो नहीं सकता। जय जय सिया राम, बिल्कुल जय कर, जय जय सिया राम। कहते हैं क्या? काली कमली वाला, काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। हो, काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला। काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे